जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा हे आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो स्वागत हे अपन चैनल दुर्गा सीजी व्लॉग में। तो आज मैं आप मन बर लेके आए हूँ किशमिश के रेसिपी संगवारी हो। जी हाँ संगवारी हो, ये हरे किशमिश। ये किशमिश ला ना मैं केमिकल से, ना मशीन से, ना ज़्यादा मेहनत नहीं लगी संगवारी हो। सिर्फ एक 5 मिनट में ही बन के रेडी हो गे। देखो संगवारी हो, ये किशमिश ला मैं घर में बनाए हूँ खुद से। 1 किलो अंगूर से देखो कतना मस्त किशमिश बन के तैयार होगे संगवारी हो, बिल्कुल मार्केट जैसे। तो आप मन जरूर ट्राई करहू ये किशमिश के रेसिपी ला। आप मन ला अगर खाए के मन नहीं रही अंगूर, तो आप मन जरूर ये रेसिपी ट्राई कर लू साल भर के लिए स्टोर करे बर। तो ले हन हमन 1 किलो अंगूर। तो ए अंगूर ला हमन पानी में डुबा लेथन अच्छा से। देखो, पानी में डुबाए के बाद हमन एकर पीस ला अलग-अलग कर लेबो संगवारी। पूरा फल ला अलग, देखो, खराब पीस ला हमन निकाल लेथन। तो रखाए रखाए खराब होवत रहिस संगवारी, तो मैं सोचे में एकर किशमिश बना देथव करके। तो मैं पूरा एकर अंगूर के हे ला डंठल से अलग करत हव संगवारी हो। देखो, तो ये झट बन के तैयार हो जाथे संगवारी हो। देखो, पूरा पीला पीला हो गे, रखाए रखाए गले के चालू हो जाथे संगवारी हो। तो आप मन जरूर ट्राई करो। तो मैं छन्नी सब्जी धोए वाली, तो एमा हमन अंगूर ला डाल लेथन, काबर हम भाप में पकाबो संगवारी हो। तो ये दे गंजी में पानी, तो एक गंजी के पानी भी पूरा गरम हो गे संगवारी हो। अब ये गंजी में हमन वो जाली ल डाल देथन। देखो, अच्छा से डाल देहन, एकर से भाप नहीं निकले। देखो, तो आप मन कढ़ाई में भी कर सकते हो, इडली सांचा में भी कर सकते हो संगवारी हो, ओमा भी अच्छा से हो जाथे। तो हमन एला ढक लेथन संगवारी, ताकि एकर भाप मत निकले। तो एला हमन ह 15 से 20 मिनट पका लेबो, ये अच्छा से पक जाही। देखो, पका लेथन। तो ये हो गे 10 मिनट पक गे संगवारी हो। देखो, कलर बिल्कुल चेंज हो गे हमर अंगूर के। देखो, ये दे फटे ल धर लिही। तो एला हमन ह थोड़ा से पलटा के अउ 5 मिनट अउ पका लेबो संगवारी हो। ये देखो, पलटावत हव मैं। तो 5 मिनट हमन एला अउ पका लेबो संगवारी हो अच्छा से। ये देखो, कतना फटे ल धर ले हे, पकत हे। तो ये ह पूरा 15 मिनट पके के बाद देखो संगवारी हो, एकर कलर ला पूरा चेंज हो गे कलर ह, अउ फटे ल धर ले हे अंगूर ह। तो एला हमन धूप में सुखा लेथन। तो मैं ह कपड़ा में सुखात हव संगवारी हो, आप मन झिल्ली में या पर्रा वर्रा में भी सुखा सकथव, पर नीचे में सुखावे तो जल्दी सूख जथे। ये देखो, पूरा फैला डरे मैं एक एक करके। तो तले हमन 2 दिन सुखा लेबो संगवारी हो। देखो, अच्छा से फैला डरे हव, दिन सुखाबो ना। तो मैं ह आप मन ला दिखात हव, ये के टाइम देखो, मैं सुबह बनाए रहे हूँ किशमिश ला, तो शाम के मैं ह पलटाए बर आए हूँ किशमिश ला, आप मन ला दिखात हव। हरे दूसरा शाम के संगवारी हो। तो देखो, पूरा यह कलर एकर हो गे, पूरा बन के तैयार हो गे किशमिश संगवारी हो। देखो, ये दे कलर पूरा बिल्कुल मार्केट जैसा है ना किशमिश हा। देखो, तो आशा है संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो जरूर पसंद आइस होही। अगर पसंद आइस होही संगवारी हो, तो प्लीज एक लाइक, एक शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। और मोर वीडियो के बाद मोर वीडियो ला प्लीज कमेंट कर मोर वीडियो में कि मैं आप मन बर रोज नया नया रेसिपी लाहूँ सीजी में, अउ सीजी खान पान ला दिखाहूँ संगवारी हो। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।